सकाळू सकाळू पड़गला चहल थरिला माटी दोहलिले लोके हाउली खाई समस्ते कले चित्कार भयंकर भूमिकंप थराई देला माटी सकाळू लोके बिछणारू उठी धाइले घर बाहर को जीवन बंचेबाकू समस्ते छाड़िले चित्कार शेषे जहा घटिला ता शुणिले आपण को होश उड़ीज। हाँ आज्ञा चारिआडे पड़गला चहल समस्ते भୟରେ थरी उठिले लोके दोहलुथिले माटी हलचल हेउथला आउ तापरे जहा घटिला ता समस्तंको होश उड़ाइदेला। शुक्रवार सकाळु सकाळु अफगानिस्तान रे बड़ धरणर भूमिकंप अनुभूत होइछि। नेशनल सेंटर फॉर सेस्मोमिनल सूचना मुताबक भूकंपर तीव्रता 4.9 रेकर्ड करा जायतिबा बेले यार गभीरता 160 किमी रहितिबा जणा पड़छि। भूकंप कोनोसी जीवनहानि किंबा दंपति नष्ट होई नथिबा कुआ जायछि। यह पूर्व गत 13 तारिख में मध्य अफगानिस्तानवासी भूकंप झटका अनुभव करथिले जार तीव्रता थिला 4.0 यार गभीरता थिला 10 किमी। अमेरिकार कोऑर्डिनेट्स ऑफ ह्यूमैनिटेरियन अफसर सूचना अनुसार अफगानिस्तान रे सबठारु अधिक प्राकृतिक विपर्ययर डर रही। वर्षा दिने बात्या अन्य समय भूमिकंप एवं भूस्खलन भय यही देश चतुर्पार्श्व घुरु बुलुची जार स्थानीय अंचल में बड़ धरणर क्षति करने सह लोकों बसवास जनती असुविधा भोगवाक पड़ुछि। अन्य पक्षे स्थानीय अंचल उन्नतीकरण संभवपर हो पारना तेणु लोके एबे भी भयभीत अवस्था रही। रिपोर्ट।